जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो, और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो अभी व्लॉग ला मैं शुरुआत करत हूँ, तो व्लॉग में आप मन बने रहो। और अभी शाम के 6:30 बज चुके हवे, है ना। और अभी बेटू के मोर सेकाई होवत रहिस हवे दे, ओकर दादी है ना मालिश करत हे, सेकाई करत हे बेटू के, ना बेटा, हो गया सेकाई, करवा लिया। मोला लागत हे भूख, तो मैं हा सोचत हूँ का बनाओं अपन बर कहिके। तो संगवारी हो, अभी तो मैं चाय चढ़ा दे हूँ एकरा एदे, लेकिन मैं अउ कुछ बनाहूँ कि सोचत हूँ। एदे दिखात हे, रेडी टू ईट हरे, एदे ये हरे रेडी टू ईट, आंगनबाड़ी में जो मिलथे ते वाला पाउडर हे दोनों हा, यहू हरे, वो हरे, दोनों अलग। एकर ना एदे गुड़ा भी घुरे तको नहीं। संगवारी हो, आप मन हा कोन कोन हा इसने करथो, कमेंट में बताओ। मतलब कुछ मीठा बनाए से पहले कढ़ाई ना गरम पानी में थोड़ा सा ऐसे ऐसे उबालथो, कोन हा, मैं करथो। जब भी कभी भी मैं कुछ मीठा बनाथो ना, ओकर से पहले मैं कढ़ाई इसमें थोड़ा ना पानी डाल के थोड़ा उबालथो, काबर कि ना ओमा हल्दी वल्दी मिर्चा लगे रहथे ना, देखो पीला पीला दिखत हे, ये मन हा ना थोड़ा निकल जाथे, तो कढ़ाई एकदम फ्रेश हो जाथे। तो मैं अक्सर इसने ही करथों। डब्बा में चटके बस ये घी मन खत्म। हल्का से इसे करहूँ ना। अच्छा, का हो गए? हाँ, भगाल कहा था? वो भगाल का पता। ये देकर मालिश हो गए, कपड़ा पहना दादी। बेटू, कैसे, मजा आ रहा है? ते चाय बन गए संगवारी हो, एला बंद करहूँ, अब एला भूंजत हवं दे। मैं ज्यादा कुछ करे के जरूरत नहीं रहा, पहली से ही सब चीज बने हुए रथे। एला सिर्फ गरम पानी में डाल के खाना रथे, लेकिन ना हमन थोड़ा सा एक्स्ट्रा करथन, है नी। माँ ह गाँव गे, सूर्यांश भी गाँव गे, और पद्मनी और छोटू भैया भी गाँव चल दे हवे, त घर में कोई नहीं हवे, है ना। पापा, चाय टी टेबल में रखे हूँ। हाँ। मालिश होइस ना, त थोड़ा खेलत हवे। ये दे, देखो उंगली ल खावत लड़का। थोड़ा खेल बेटा। ये मेरा बेटू खेल रहा है क्या? छोटा सा लड्डू गोपाल। रुक, रुक, झूला रुक रे, झूला रुक, बेटू ल दिखान दे। ये बेटू खेल रहा है। चल खेल बेटा, खेल, झूला झुला देता हूँ। मोरो चाय ढार डरे हूँ, पापा के भी ढार डरे हूँ, कोई नहीं पिए, दादी नहीं पिए संगवारी, तो दादी चाय नहीं पिए कई सालों से भाई। अभी से नहीं पिए। जाके आप मन ला दिखत हे, है ना, अबे मैं हा डाले हूँ पानी। आई संगवारी हो, पहले भुंजा गए हो ना, पानी डालना। अरे शक्कर नहीं डाले हो ना। ओ बेटा, क्या हुआ? आ रही हूँ बेटू, आ रही हूँ, थोड़ा सा खेलू खेलू करो थोड़ा। आप मन ला दिखात हो, चलो एदे, एती बर बनात हो तेला, अउ बेटू मोर ओती आवाज लगात हे। थोड़ा ना इतना गीला भी रख सकथो, एला उकड़ा भी कर सकथो, तो मैं है ना थोड़ा सा उकड़ा करूँ एला, है ना, थोड़ा मोला ज्यादा गीला लगत हवे, तो एला थोड़ा। क्या हुआ, क्या हुआ, क्यों रो रहा है, क्यों रो रहा है? सुना, देख ना ऊपर, वाह। कैसे जान गए लइका हमर, जान डरिस मम्मी हा आगे कहिके तो अउ रोवत हे, चिल्लावत हे। ले, ले, आत हो, आत हो, ले, आ पाहूँ, आ पाहूँ, पाहूँ। ये ते दादी पापा मन बर भी थोड़ा थोड़ा निकाले हूँ, एकदम तू से बना रहा हूँ, ज्यादा बनाए से कोई मतलब नहीं, वेस्ट होथे, कम करो, कम करो। और ये रहे मोर, एक ठन ला खा ले, एक ठन ला पापा ल दे दे। सो गे मोर लइका हवो रोगा के। तो एक दिन बना दी, बनाबे नहीं कर। पापा, ये दे। देवर मन कर हवा। ये दे। देवर मन कर हवा। ये है रेडी टू ईट के हलवा हरे। और चाय भी यहाँ तो ठंडा होवत हे। धर्मेंद्र आ गए? ये दे। जय श्री राम। ये ऊपर डाल दो, फिर बताता हूँ। कब तक खाओ रे? मुर्रा देवत पापा। ये दादी खा डरिस हे। बने लागिस हे। एकेच कन ला बनाए रहूं, दतनी कन ला, थोकेच कन ला। काली सुबह कन बनाहूं अउ थोकन ज्यादा। हो गया, आजकल ना सब ला ऑनलाइन चीज देथे, ऑफलाइन नहीं देवे। कैसे ऑफलाइन? ऐसे मोबाइल में अंगूठा लगावे नहीं, त दिही। त दिही, त ओ दिन सर्वर प्रॉब्लम रहिस हे। कितने दिन कई तरह का था। के दादी, आजकल सब चीज ऑनलाइन होथे, सब चीज। और ऑनलाइन सिस्टम सही भी है, एमा ना का कोई फर्जीवाड़ा नहीं। अंगूठा चाहिए के दे। अंगूठा। हाँ। ऐसे कहा था ना था। हाँ। कोई नहीं है तो एकदम सुन्ना सुन्ना लागत है। बाबू भी नहीं है, सूर्यांश ह, ओह दादी संग गे हे अपन। अउ पद्मनी मन आजे गिस हवे गाँव, छट्ठी में गे हे ओमन ह। त सिर्फ दादी, मैं अउ पापा अउ मोर बेटू के पापा। ओह फिलहाल अपन काम से हे बाहर, आ जाही ओह 10 बजे तक ले। ते काला लेगत हस? पानी लेगे तो लेबर मन बर पानी मंगाथे ना। देख। क्या हुआ? बोल तो तेला। अरे मैं बोला कौन लिखी? तक, सब रिकॉर्डिंग होथे, सब कैमरा सब देखथे। देखो संगवारी हो, मोर बेटू कैसे रोवत तेला, एदे दूध दे बर आहे, तेला परेशान करत हे। दूध मत दे कहत ना बेटू, चल झूला में लेट दे, हाँ। ओकर बाद ना मैं दूध ला झोंकहूँ जी, ओदे लुका गे। मैं कहाँ चल दिस कहा तो लुका गे वो। तेला ना मैं झूला में सुलाहूँ, है ना बेटू? जे कैसे रोवत हे, कैसे रोवत? 12 बजे जाथन सब। सकल वाला नहीं देखा, का करते, दिख गए कैमरा। काबर बोलते ना, हमन काय करत हो तोला? हाँ। मैं डराथों ना। कौन ला? सब ला। कौन सब ला डराथो? सब ला। कोनो झन देखे के। कोनो झन देखे के तो? के? तुमन ला ले गया ना झूला। इधर आके आप है? आओ ना। धर तो डब्बा ला, भारी लुकावा था, सामान नहीं बना डरबो। ये दे, देख थोड़ा। दूध वाला बिकट शर्माथे, मत दे। आ एक झन अउ आथे ओकर संग दे। वही दे, दोनों कोई, दोनों संगवारी। संगवारी देखा एकदम सीम साम लागत हमर गाँव। अबे दे, दादी ह दुकान में बैठे हवे करा। दे। जल्दी समझ की। भट्ठा चल दिस, भट्ठा। हमर गाँव ना संगवारी हो, बताओ, हमर मतलब ए डहन एरिया में ना, मतलब एती पूरा जतना गाँव हो, उतना एरिया में भाई, सब एती में इसने जिए खाल जाथे कि नहीं जानत रहूँ, सही बतात हूँ। मतलब ओती बर अपन मइके तरफ इसने नहीं सुने रहूँ कि मतलब काम करे बर बाहर जाथे कि बाहर जाथे, रायपुर वायपुर अतना जानत रहूँ, लेकिन मतलब आउट ऑफ छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ से बाहर भी काम करे ल जाथे कि मैं नहीं जानत रहूँ। यहाँ आए हो तो जाने हो, तभी हमर पूरा आधा गाँव ह नहीं है गाँव में, मतलब सब चल दे जिए खाए बर, है ना। वो मन ह दिवाली मनाथे, ओकर बाद चल देथे, लेकिन छोटी मन थोड़ा लेट से गिस अभी छेरछेरा माने के बाद। अब एमन सीधा आषाढ़ में आही, आषाढ़ में। अउ सबके घर में एक आध दू दी झन रथे सियान मन ह, है ना, कोई कोई छोड़ के जाए रथे घर रखवार बर, बाकी सब कोई चल देथे आधा गांव पूरा। अउ एती पूरा आसपास जतना गांव है ना, सब वैसने जाथे जिए खाए बर। आप मन के गांव मन में भी जात होही त कमेंट में बताओ। मैं सही में पहली नहीं जानत रहूँ का जिए खाए जाथे इसे कहा। अइहे आए के बाद जाने हूँ, पता ही नहीं रहिस कि इसने बाहर भी जाथे काम करे बर के। लेकिन ऐसे सोचथो, ये खुद इतना सारा काम है करना चाहिता, लेकिन अपन घर ला छोड़ के जाथे भी कैसे की? अगर खेलत हे बेटुआ। लाइट ला बंद कर दे। देखते टाइम चालू हो जाथे। आ दे हैं। संगवारी हो, तभी मैं हा एदे लाट दे हूँ आलू ला, आलू भुजिया बनाहूँ, ठीक है। तो चलो एला काटथन, पहली तो छीलबो, काबर कि संगवारी हो, तो अभी मैं बनाना स्टार्ट कर रही हूँ। चावल बन गया, सब्जी बनत हवे, है ना, और दाल और सब्जी अउ हवे सुबह कन के, तो आलू भुजिया हो। तो ये रहे मोर सब्जी आलू के, है ना, थोड़ा से ज़्यादा पक गए संगवारी हो, मतलब थोड़ा मैं है ना, कुछ दूसरा काम करे लग गए रहूँ ना, तो ज़्यादा देर ले पक गए, फिर टाइप से हो गए। तो आज मंगलवार रहिस त हमर घर आज के दिन नारियल चढ़ाथे महादेव बोलथों, बजरंग बली में, तो ओकरे प्रसाद हरे वो मैं खा चुके हूँ, तब मैं खाऊँ रोटी। चलो खाथन हम। पति देव भी आवत किचन में हवे, दिखात हूँ, दिखत आप मन ला वही दे, वही दे आवत। ए दे संगवारी, मोर संगवारी आ गे। हेलो, का साग खात हस? दाल भात। ए दे संगवारी हो, दाल भात खावत हे। अब एकदम एह सादा झूठ बोलत हे, दाल भात खात हूँ कि। देखो एकर दू प्रकार के भाजी, आलू भुजिया और मिर्चा विर्चा, पूरा तैयारी के साथ बैठे हे और दाल भात ला बतावत हे। और संगवारी हो, ये दे मैं दाल नहीं खाऊँ कि सोचे रहूँ, एकरे सेती ना, ये दाल में तीनों झन खाना हे कि पानी नहीं डालना, एकदम गाढ़ा हे ये दे, है ना, एकदम लियान के जबरदस्ती दे दिस हे। कैसे खाथे, एक बूंद भी नहीं बचना चाहिए वो दाल ह कि धमकी देवत हे। मैं तोला डरात हूँ, हैं? कैसे? एक बूंद भी नहीं बचना चाहिए हाथ में। मैं तोला डरात हूँ, सही में डरात हूँ। चलो, खा पी के मिलथन। बाय। संगवारी हो, अभी 11 बज के हवे और मोर बेटू हंसत हे। वीडियो बनात हो ना त नहीं करे। एकदम मस्त मुस्कुरात रहिस, बहुत टाइम के मुस्कुरात रहिस हे। त मैं वीडियो जैसे बनाना स्टार्ट करूँ, मुस्कुराना बंद कर दिस। मोर लइका कहाथे, "वीडियो बनाओगी मम्मी तो मैं नहीं स्माइल दूंगा।" त संगवारी हो, अभी ये दे सो गे मोर बेटू राजा। संगवारी हो, ये दे मोर नन्हा सा राजकुमार अब सोवत हवे। नेक्स्ट वीडियो में मिलथन। आज की वीडियो इसने नान चुन रहिस संगवारी हो, और वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। डेली व्लॉग बस इसने चलत हे। आप मन ह बोलथो कि वीडियो नहीं डालो तो वीडियो डाले कर डेली, ऐसे करके मैं डेली व्लॉग ऐसने अलवा जलवा बनात हो संगवारी हो, काबर के अभी अलवा जलवा ही दिन चलत हे ता, और डेली यही रूटीन हरे, है ना। तो वीडियो लाइक कर दू, और किस टाइप के वीडियो देखना चाहत हो तेला कमेंट में बताओ, लाइक कर दू। बाय, गुड नाइट, राधे राधे।